जैसे हमन सुने हन कि आपकी जो छत्तीसगढ़ी बोली जो सुनथन ना, बिलासपुरिया वाले जो भाषा आथे, हाँ, एकदम हट के। हवे ना, तो बिलासपुर के ना। एकदम मतलब अलग हीच लगथे। संज्ञा, सर्वनाम, क्रिया, विशेषण मिला के कोई भाषा बनथे, वाक्य बनथे। हाँ। वो थोर थोर हर राज्य, मतलब हमरे राज्य में अलग अलग जगह अलग अलग हवे, बदलत रहिथे। मोला थोकन प्रिविलेज का चीज के मिलथे? जन्मे हों जांजगीर में। माता पिता मोर जांजगीरिया छत्तीसगढ़ी गोठियाथे। ओकर बाद हम चले सरगुजा, सरगुजा थोर बहुत सरगुजिया सीखेन, सातवीं ले उहें पढ़े हंव सूरजपुर में। फिर आ गेन बिलासपुर, पूरा कॉलेज के पीजी फाइनल ईयर तक बिलासपुर पढ़ेन। फिर आ गेन रायपुर। तो मोर छत्तीसगढ़ी मोला कभू कभू लागथे कि जोन मोर मौलिक गांव के छत्तीसगढ़ी है, वो ज्यादा गुत्तुर है हमर गांव के छत्तीसगढ़ी। मोर मिंझरा हो गए। घर में बोर है, तभो नहाए तालाब जाता हूँ। काबर तालाब नहाबे ना तो भांति भांति के आदमी दिखथे, बढ़िया बातचीत होथे। नहीं, लेकिन आपके छत्तीसगढ़ी ना थोड़ा खतरनाक लगथे। जैसे मैं कोई मामला में हूँ और आप बाइट ले बर आ गए हो, तो ऐसे बोलता हूँ कि मतलब टूट पड़ा तो सामने वाला के ऊपर में। जैसे मैं पूछूं एक बात के बाद, "भाई, कहाँ से हस भाई तेहा? कहाँ से हस था?" ऐसे टाइप के बोलता, तो सामने वाला तो ऐसे टेंशन में, हार्ट अटैक नहीं, वो डिपेंड करथे कि वो टाइम में कौन मूड में हो। हाँ, ऐसे। हाँ, अगर मोर मूड अच्छा है, बढ़िया गाना वाना सुन के आत हूँ, तो हाँ, बहुत प्यार रही। हाँ। लेकिन अगर वो समय का हो, तेकर ऊपर डिपेंड करथे।